हरे राम श्री गुरु परमानंद प्रेमानंद फलप्रदा प्रजानंद प्रधानंद सेवायामानियोधया ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। नमो ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरि ओम तत्सत्। श्री गोविंद गोविंद गोविन्दः अद्य श्री भगवत महापुरुषस्य विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयविंशतितमे कलियुगे प्रथमभागे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणे पार्श्वे अस्मिन् वर्तमाने व्यावहारिके प्रभवादि षष्टि संवत्सराणां मध्ये श्रीक्रोधिनाम संवत्सरे उत्तरायणे शिशिरऋतौ माघमासे शुक्लपक्षे पंचम्यां शुभतिथौ सोमवासरयुक्तायां रेवती नक्षत्रयुक्तायां सत्य कृष्ण रुक्मिणी सत्यभामा श्री श्रीनिताय गौरंग पंचामृताभिषेकं करिष्ये। भगवतो बलेन भगवतो वीर्येण भगवतस्तेजसा भगवतः कर्मणा भगवतः कर्म करिष्यामि। भगवानेव स्वनीयं स्वरूपस्थिति प्रवृत्तिवशेन शरसेन स्वाराधनैक प्रयोजनाय भगवान् स्वस्मै स्वप्रीतये स्वयमेव कारितवान् भगवान् वासुदेवः। प्रातः श्रीमन्नवद्वीपे त्रिनेत्रं द्विभुजं गुरुं वराभयप्रदं शान्तं स्मरेत्तन्नामपूर्वकम् स्वार्धुन्यश्चारुतीरे स्फुरितमतिनिवद्भोगपश्चाभगात्रम् रम्या रामामृतं संयोजकनकमहासद्मय सन्धे परितम् नित्यं प्रज्वालयोधप्रणयभरतसत्कृष्ण सङ्कीर्तनाख्यम् श्रीवृन्दाचय भिन्नं श्रीजगदम् अनुपम श्रीनवद्वीपमीले मायातीते व्यापि वैकुण्ठलोके पूर्णेश्वरे श्रीचतुर्व्यूहमध्ये रूपं यस्योद्भाति संकर्षणाख्यं तं श्रीनित्यानन्दरामं प्रपद्ये। श्रीमान् मौलिकधामबद्धचुकुरं सुस्मेरचन्द्राननम् श्रीकण्ठागोरुचार्चित्रवासनं स्रग्दिव्यभूषाञ्चितं परमानन्दवर्धनं सर्वत्कुसुमोपेतं पदत्रीघाननाभितं भ्रमरचङ्कारामहरीकृत्यनुकं कालिन्दी जलकल्लोल सङ्गीमारुतसेवितं नानापुष्पलता भक्तवृक्षसन्धैश्च मण्डितं कमलोत्पलकल्लाधूलीदूषितान्तरं तन्मध्ये रत्नभूमिं च सूर्यायतसमप्रभं तत्र कल्पतारुजनं नियतं प्रेमवर्षितो नित्यानन्द श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृन्द। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। ईश्वरः परमः कृष्णः सच्चिदानन्द विग्रहः अनादिरादि गोविन्दः सर्वकारणकारणम् चिन्तामणि प्रकरसद्मशुकल्पवृक्ष लक्षावृतेषु सुरभिरविपालयन्तम् लक्ष्मीतः अनुधान्तरस्थ परमानुजयान्तरस्थम् गोविन्दमादिपुरुषं तमहं वदामि।
यद्भावभावितधियो मनुजास्तथैव सम्प्राप्य रूपमहिमा सनयानभूषा सूक्तैर्यमेव निगमः प्रचितैस्तुवन्ति गोविन्दमादिपुरुषं तमहं वदामि आनन्दचिन्मयरसप्रतिभाविताभिः ताभिर्य एव निजरूपतया कलाभिः गोलोक एव निवसत्यखिलात्मभूतो गोविन्दमादिपुरुषं तमहं वदामि प्रेमाञ्जनश्रितभक्तिविलोचनेन सन्तः सदैव हृदयेषु विलोकयन्ति यं श्यामसुन्दरमचिन्त्य गुणस्वरूपं गोविन्दमादिपुरुषं तमहं वदामि रामादिमूर्तिषु कलानि यः कारणान्नवजले भजति स्म योगा निद्रामनन्तजगदण्डसरोमभूमः आधारशक्तिमवलभ्य परां समूर्तिं गोविन्दमादिपुरुषं तमहं वदामि यस्यैकनिश्वसितकालमथावलम्ब्य जीवन्ति लोकविलजा जगदण्डनाथा विष्णोर्महान् स हि यस्य कलाविशेष गोविन्दमादिपुरुषं तमहं वदामि भास्वानितांश सकलेषु निजेषु तेजः स्वीयं हि यत्प्रकटयत्यभितत्वदत्र ब्रह्मा एष जगदण्डविधानकर्ता गोविन्दमादिपुरुषं तमहं वदामि यत्पादपल्लवैभं विनिधाय कुम्भा वन्दे प्रणामसमये सगणाधिराजः विघ्नान् विहन्तुमलमस्य जगत्त्रयस्य गोविन्दमादिपुरुषं तमहं वदामि अग्निर्मही गगनमम्बुमरुद्दिशस्य कालस्तथात्मनसीति जगत्त्रयाणि यस्माद्भवन्ति भवन्ति विशन्ति यं च गोविन्दमादिपुरुषं तमहं वदामि यच्चक्षुरे सवितः सकलग्रहाणां राजा समस्तसुरमूर्तिरशेषतेजः यस्याज्ञया भ्रमति संवृतकालचक्रो गोविन्दमादिपुरुषं तमहं वदामि कर्मोतपाकनिचयस्तुतयस्तपांसि ब्रह्मादिकीटपदगावदयश्च जीवा यद्भक्तमातर कृष्ण कृष्ण
Krishna Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna Hare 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 Rama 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 Hare Hare Krishna Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna Hare Hare